कर सेवा मातारी उजन मदिनी छतोन भूले समातावरे उपकारन लागे सयाळी रो शरण हो लागे सयाळी रो शरण आ नवमी नवदन पेटे मवगाई नवनाडी रोतोन दूध पराई नवमी नवदन पेटे मवगाई नवनाडी रोतोन दूध पराई झोळी हलाई कडे पवटाई आंगली पकडन दुनिया वताई रे लागे सयाळी रो शरण हो लागे सयाळी रो शरण दर दर भटकन लिदे छतरास तारे सारू याडी बाप भोगे वनवास दर दर भटकन लिदे छतरास तारे सारू याडी बाप भोगे वनवास भूलो मत ओन जन्मदिने तोन हा याडी बापेरो रकाडे समान रे लागे सयाळी रो चरण हो लागे सयाळी रो शरण आज सो सेवा की दो श्रावण बाळ याडी बापेर राम वचनेन पाळ जसो सेवा की दो श्रावण बाळ याडी बापेर राम वचनेन पाळ जो सेवा करेगे वो सोतम करे जो सेवा करेगे वो सोतम करे जो हा जगे माई याडी बा पेरो नाम रे लागे सयाळी रो चरण हो लागे सयाळी रो चरण। भियाओ આપણો ચેનલ ડીઆર જય સેવાલાલ વન સબસ્ક્રાઇબ કરો અને બેલ આઇકોન દાબો કારણ આયોવાળો અમારો વિડિયો તમે તમારી સ્ક્રીને જ દેખ જાય। દિનેશ રાઠોડ।